चपटे रहिहूँ भाटा बारी मा, चपटे रहिहूँ भाटा बारी मा। दाई घर के आबादी मा, गुद्दे, गुद्दे, गुद्दे। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आप मन बहुत दिन से कहत रहे हो कि मौसी के वीडियो बना दीदी, मौसी के वीडियो बना कहिके, तो मैं हा फाइनली हमर मौसी से मिल चुके हव। तो अभी मैं आ हव हमर नानी गांव में, तो नानी गांव में भी मौसी आ हेवे। तो चलो करथन मौसी से गोठ बात। जय जोहार संगवारी हो, मैं तैयार रखी रखी। हाँ, त अभी कहाँ पर हस वो नानी गांव? अभी का महा उत्सव कथे तिसने होवत तेल देखे ला, हाँ, ना अभी ये दाई घर आबादी आ, हाँ। हाँ, हाँ। त अभी का करत हस त? भाजी टोरबो, भाजी। सही, का भाजी हे वो? ये कांदा भाजी हरे, ज्यादा खा देबे पेट पिराथे। हाँ, ले त। भाजी टोरे ला आबे हो, भाजी टोरे ला आबे हो, मोरे गाँव के ओन्हारी मा, मोरे गाँव के ओन्हारी मा। गुद्दे, गुद्दे, गुद्दे। भाटापारा कहूँ पारा बस्ती मा, ओई रे, ओई रे, ओई रे। चपटे रहिहूँ भाटा बारी मा, चपटे रहिहूँ भाटा बारी मा। दाई घर के आबादी मा, गुद्दे, गुद्दे, गुद्दे। भाजी टोरे ला आबे हो, भाजी टोरे ला आबे हो, मोरे गाँव के ओन्हारी मा, मोरे गाँव के ओन्हारी मा। हम ज्यादा नहीं नाचे। बड़े बड़े जरी हे, चिकटे हवे कि नहीं? चिकटे हवे कि नहीं वो दाई, चिकटे हवे कि नहीं वो? बड़े बड़े ये जरी हे, चिकटे हवे कि नहीं? चिकटे हवे कि नहीं वो दाई, चिकटे हवे कि नहीं? माया आशीष दे दे ओ, तोर चरण में आयेन माया आशीष दे दे ओ। बम बम, बम बम, बम बम। अइया, हमर दाई घर के जरी मा रौंदा दीदी हतिया। पूरा रौंदा गे पूरा। हानिया, हमर छुआ ना हमर काकी घर के जरी लिया, हादे। भतीजा मन नीर बने खाथे दादा। अरे, भाई बहू मन गारी दिही। भौजी मन गारी दिही। अब हादे रहर कतक फरे दई। हादे बड़ फरे हे, रहर खा खा डारे हे, कीड़ा मन हा, पूरा खा खा डारे दई, रहर ला दे। मौसी ते अभी कहाँ जात हस, कहाँ जात रहेस, वो सब संगवारी मन पूछत हे। संगवारी मन पूछत हे? हाँ। हम तो जाथन नंदिया नंदिया गोंदला खने ला। हम तो जाथन नंदिया नंदिया गोंदला खने ला। पेन्ना धर के आबे राजा टेंगना धरे ला। ओहो। पेन्ना धर के आबे राजा टेंगना धरे ला। गोंदला खने जाथस वो? हाँ। मतलब काबर खनथस गोंदला ला? गोंदला खनथन अउ बेचथन बेटी, अउ काय बनथे, अगरबत्ती बनथे कथे। कहाँ जात हस, कहाँ जात रहेस त गोंदला खने ला? दूरिया। आहा बड़ बड़ मछरी धरन, आहा मोट मोट। वहा लंबा लंबा। जन जन मछरी, अतना जन जन मछरी, आहा बड़ बड़ मछरी। ओए। मोर अतना जन जन। मौसी, ए हे वो, तेहा रात का नाचा देखेस का नानी गाँव? हाँ। त का निकलिस सबसे पहली? एक झन माई लोगन बन के आइस हे। हाँ। अब मुड़ी ल अइसे ढाके रहिस हे। हाँ, हाँ। अउ कइसे करे? अउ अइसे गाना गाइस हे। कइसे वो? दरस करे बर चली जाबे न वो बहिनी, दरस करे ला चली जाबो न वो बहिनी, दरस करे ला चली जाबो। अइसे किहिस हे। अउ एहे परी मन का गाना गाए अउ? परी मन ह? तोरे मया। ओए होए। एला माइक बना दे, बने सुना। हाँ, हाँ, हाँ। तोरे मया, तोरे मया पीरित हे संगी, बड़ जोर होगे ना। एला अउ ना, एहे मन गई डांसर मन हा। हाँ, हाँ। लेकिन मैं संगवारी मन ला एक कना दूसरा किसम के गा देथों। हाँ, हाँ, हाँ। तोरे मया, ओए होए हो। तोरे मया दुलारी म संगी, मैं खुश हो गेंव ना। ओहो। तोरे मया दुलारी म भैया, मैं खुश हो गेंव ना। कमेंट तुमन जरूर करहू। ओहो। सब्सक्राइब करे बर झन भूलहू। ओहो। कमेंट करे बर झन भूलहू। सब्सक्राइब करे बर झन भूलहू। लाइक कर दू संगवारी हो। तुमन करहू हमरो चैनल मा। वाह, ओहो। कमेंट करे बर झन भूलहू। भूलहू, आहा। सब्सक्राइब करे बर झन भूलहू। ओहो। लाइक तुमन जरूर करहू हमरो चैनल मा। त घर घर मोबाइल हावय, घरो घर मोबाइल हावय, घरो घर मोबाइल हावय, घरो घर मोबाइल हावय। मालती सीजी चैनल मा तोरी मया, ओहो। मया दुलारे म संगी मैं खुश हो गेंव ना। ओहो। तुहर मया दुलारे म भैया मैं खुश हो गेंव ना। नंतना। मुंडा हे तोरे बाबा। ओहो। नहीं, नहीं। लमगोड़वा तोरे बाबा। ओहो। मुंडा हे तोरे दादा। दांत निपोरे तोरे बेटा। काहे एला बताबे। हाँ। लमगोड़वा तोरे दादा। आई, कैसे हो गया है तो? लमगोड़वा तोर बाबा। लमगोड़वा तोरे बाबा, मुंडा हे तोरे दादा, दांत निपोरे तोरे बेटा, काहे एला बता दे। हाँ। संगवारी हो, मौसी हा अभी जेन ला गाना के माध्यम ले आप मन ला बताइस हे, वो हरे कहानी जनौली। तो का कहानी, का हरे ओकर उत्तर, तेला आप मन कमेंट में जरूर बताहू। लमगोड़, का कहिस वो? लमगोड़वा तोरे बबा। बबा। मुंडा हे तोर ददा। ददा। दांत निपोरे तोर बेटा। बेटा। का हे तेला जरूर बताहू। तो संगवारी हो, एला कमेंट में जरूर बताहू। अउ ये वीडियो कैसे लागिस हे तेला आप मन कमेंट में जरूर बताहू। हाँ। तो हमर मौसी ह तुरंत ताही जोड़ के, तुरंत ताही जोड़ के एकदम पूरा गाना बना दिस मोर मालती सीजी चैनल में। तो हमर मौसी बहुत ज्यादा टैलेंटेड हे। एक आध ठन अउ कहानी जनवा दे। अच्छा। पचपेड़ी मोरे मइके, आहा। संतरी हे मोरे नाव। ओहो। पचपेड़ी मोरे मइके, आहा। संतरी हे मोरे नाव। जोरातरई ससुरार हे, संतरी, पचपेड़ी मोरे मइके, संतरी हे मोरे नाम हे, जोरातरई ससुरार हे। थाना हवय भखारा, आहा। जिला हवय धमतरी। ओहो। खेती किसानी मैं ह करथो, गोंदला खने ल ये ह जाथे। संगवारी हो, ए रात दिन गोंदला खने में पागल हे, पूरा गोंदलाच खने ल जाथे। अउ, आई? हाँ। त भारी गोंदला खने में पूरा पागल हे। कदिहा कदिहा गोंदला मिलथे, तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। जिहाँ जिहाँ भी गोंदला मिलथे ना, तिहाँ तिहाँ एकर डेरा रथे। हाँ, मैं जाहूँ संगवारी हो। हाँ, ए आही जरूर, अगर आप मन बताहू त ना, है नी? तोर के झन बेटी बेटा हे, बता ना। तीने झन मोरे लइका, ओहो। एक झने मोरे बेटी। जेला गोदना अइका ही ना कथे का। तीने हवय मोर लइका, आहा। एक झने मोरे बेटी। ओहो। दुई झने मोरे बेटा। चंद्रशेखर वोकर नाव हे। अउ एक झन छोटे बेटा के मोहित। ओहो। बनी भूती वो ह नइ करे, हाँ। भैंसी वो ह चराथे। तोर भैंसी के नाम ला बता। हाँ, सुनो संगवारी हो, हमर घर दू ठक भैंसी हे, त हमन भैंसी नी कहन, अभी भले कही दे। हाँ। बड़े भैंसी ल कथन हमन ह भूरी, हाँ। जे ह ननपन के भूरी भूरी से रिहिस हे। हाँ, हाँ। अउ छोटे भैंसी ल कथन हमन लफंदी, जे ह लफंदी गाँव ले आए हे। हाँ। त भूरी अउ लफंदी के जतन करथे मोर छोटे बेटा ह, वो हे 11 साल के, बहुत जतन करथे सबले ज्यादा। हाँ। अउ बरहा घलो कथन वो। अउ ए लइका मन प्यार से बरहू कही देथे। हाँ। अउ बड़े बेटा ल गोद्दा कही देथे, हाँ। जे ननपन के ना मोर बेटा गोद्दा रिहिसे, अउ छोटे बेटी ह तो राहेर काड़ी असन झिटी झाटा, झिटी झाटा अइसे, ते मन भात साग रंधे में दुबरा गे बिचारी ह। हाँ। अरे हो, हो गे अब घर जाए के बेरा, तो हमन ह जावत हन घर।